संगवारी मन ला राम राम, जय जोहार। मैं आपके संगवारी आकाश साहू अउ आप सबके खास स्वागत हे हमर ये खास कार्यक्रम में, जेकर नाम हे दिल के बात संगी। अउ संगवारी हो, आज के ये खास कार्यक्रम में हमर संगी हे, जेल बुलाए बर बोलना चाहूँ, शायद आप मन पहचान लुहू ये कीबोर्ड ला देख के, कि जेन हा करही कीबोर्ड में अपन जलवा देखाना शुरू, जेन हा करही कीबोर्ड में अपन जलवा देखाना शुरू। स्वागत हे हमर सबके दिल के करीब हमर प्यारा भाई गुरु। आवत हे, आवत हे। तो गुरु भाई, स्वागत हे आपके हमर ये खास कार्यक्रम दिल के बात संगी में। धन्यवाद आकाश भाई, अउ सब्बो दर्शक मन ला मोर तरफ से जय जोहार। तो गुरु भाई, आप ला इंट्रो ला आगे बढ़ाए से पहली हमन चाहबो कि ये म्यूजिकल जर्नी ला कुछ म्यूजिकल सुरीला तान के साथ आप स्टार्ट करो। जी बिल्कुल। तो मैं अभी वही म्यूजिक ला बजाना चाहूँ जो ये शो के टाइटल है और हमर आकाश भाई के सबसे ज्यादा हिट सॉन्ग है दिल के बात संगी। तो मैं बजाए के कोशिश करता हूँ, आप मतलब। वाह वाह वाह, बहुत ही सुरीला गुरु, बहुत ही प्यारा आपके हैंड है, बहुत ही अच्छा लगिस। धन्यवाद आकाश भाई। तो गुरु, आप हा जैसे कीबोर्ड बजात हो, एकर पीछे हमन कहानी जानना चाहबो कि कहाँ से आप बिलोंग करत हो और आपके म्यूजिकल जर्नी के स्टार्ट कैसे होइस हे, हमर दर्शक मन ला बताओ। आप सब झन ला बताना चाहत हूँ मैं हा कि मैं हा धमतरी से बिलोंग करता हूँ, प्रॉपर। अच्छा। धमतरी से आ रहा हूँ। धमतरी में तो हमर सगा रथे। कहाँ रथो आप धमतरी? धमतरी में मैं हाउसिंग बोर्ड कॉलोनी में रहता हूँ मैं हा। अच्छा, अच्छा। जी। तो और मोर म्यूजिकल जर्नी के स्टार्ट होइस हे सन 2016 में। अच्छा, आज से 5 साल पहले। जी। और मोर म्यूजिकल जर्नी स्टार्ट होए के एक छोटे से कारण रहिस हे, लेकिन मैं ओला बहुत बड़े कारण मानता हूँ कि मोर घर के साइड में एक शादी होत रहिस हे। अच्छा, अच्छा। तो वो शादी में देखे मैं एक बहुत छोटे से बच्चा कीबोर्ड बजात रहिस हे। अच्छा, मैन मांदी खाए गे रहे आप। छोटे से बच्चा कीबोर्ड भी नहीं, कैसियो बजात रहिस हे। अच्छा, अच्छा। तो मैं देख के इतना मैं ओकर से प्रभावित हो गया हूँ, इंस्पायर हूँ ओकर से बहुत ज्यादा। अच्छा, अच्छा। कि मैं भी पैसा जमा करे हूँ, ओकर बाद छोटे से कीबोर्ड ले हूँ, कैसियो में, हाँ। वहां से मैं सीखे के स्टार्ट करे हूँ। अच्छा। प्रारंभिक शिक्षा मैं हा संदीप राव सर जी से ले हावों। अच्छा, अच्छा। ओकर बाद सीखते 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 घर वाला मन के सपोर्ट से यहाँ तक आज जैसे भी हूँ आए हूँ। बहुत बढ़िया, आपके सुंदर और बहुत ही प्यारा जर्नी है जहाँ से स्टार्ट होइस। त गुरु, जैसे कि आप वो टाइम भी छोटे रहे हो, त छोटे लइका देख के सीखे हो कहात हो, त हमन जानना चाहबो कि हमर गुरु भाई के डेट ऑफ बर्थ का है, अउ का ओकर अभी उम्र चलत है? मोला अभी, मोर उम्र है 21 साल। अच्छा। डेट ऑफ बर्थ है 27 नवंबर सन 1999। लइका छे हमर गुरु भाई हा, ओकर हिसाब से बहुत ही जबरदस्त बजात हे कीबोर्ड। त 21 साल हो गए संगवारी हो, त शादी बर का विचार है गुरु हमर? जैसे कि बहुत प्यारा सवाल है यार, का विचार है आपके? 21 साल हो गए, जल्दी फौराना है आप? शादी के तो वैसे मोर अभी तो कोई प्लान नहीं रहिस हे। ऐसे का? बट ये अभी हफ्ता भर पहली, अच्छा, मैं आपके गांव गए रहे कोपरा। गे रहे ना। और मैं वहाँ आपके दादी जी से मिले हूँ। हाँ। तो दादी जी के बहुत वाला डिमांड रहिस हे, एकदम जोर से वाला। अच्छा, कि कैसे? बेटा, मैं तोर बर लड़की देख डले हूँ। ऐसे? तो मैं जे लड़की सन करूँ बोलूँ, वही लड़की सन से विवाह अरे वाह, का बात है। हमर दाई ला जल्दी मिलाए लागी लगत हे गुरु सन में। ये। त हमर मम्मी पापा मन भी देखही गुरु के, देख लो भैया। खैर, ये तो हो गए मजाक के बात। त ऐसे बहुत ही इंटरेस्टिंग आपके कहानी लगत है। तो जैसे कि गुरु आपके नाम है एचके, एचके पूरा फॉर्म का है? मोर असली नाम जो है, ओरिजिनल नाम है हेमकांत साहू। हेमकांत साहू। जी। अच्छा, जहाँ तक मुझे याद है, आपके बड़े भाई के नाम है सूर्यकांत साहू। जी। तो ये हेमकांत से आपके नाम गुरु कैसे पड़िस, एला हमर दर्शक मन ला थोड़ा बता दो आप। गुरु नाम पड़े के पीछे कारण ये है कि सबसे पहले तो मोर गोत्र है गुरुपंच। अच्छा, गुरुपंच। गुरुपंच वाला मन ह थोड़ा भाई बहन वाला। और सन 2017-18 में मैं एक एकेडमी में सिखाए बर भी जात रहेंव। अरे वाह। जो कि संदीप सर जी के एकेडमी है, बंदिश एकेडमी। अच्छा, बहुत पहले से जुड़े हो। हाँ। तो वहाँ सिखात रहेंव तो दोस्त मन देखत रहिस कि कीबोर्ड बजाथे भी, सिखाथे भी। सिखाथे भी। और गोत्र भी गुरु रहिस हे, गुरुपंच। तो ऐसे करत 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 गुरु नाम पड़ गे और वही नाम अभी चलत भी है। बहुत ही प्यारा नाम है, बहुत ही सुघर नाम है, मोला भी बहुत पसंद है। त गुरु भाई, चलो, बहुत बहुत आपके इंटरेस्टिंग लगत है हमन ला कहानी ह। तो अब गुरु, जैसे कि आप अभी कीबोर्ड बजात हो, त जानना चाहबो, आप अभी रायपुर में हो, रायपुर में आपके करंट का काम करत हो आप ह, अउ आगे के आपके का फ्यूचर प्लानिंग है, हमारे दर्शक मन ला बताओ। अभी रायपुर में मैं ह खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय जो है, ओकर ब्रांच है कमला देवी कमला देवी संगीत महाविद्यालय। वहाँ से मैं विधिवत संगीत के शिक्षा अभी लेत हावों। अरे वाह। और लाइव शोज भी करत हूँ रायपुर में। क्या बात है। तो वही सब चीज चलत, पढ़ाई के साथ अभी लाइव शोज भी चलत है। तो हमर दर्शक मन ला बताना चाहूँ कि गुरु भाई अउ मैं ह कमला देवी संगीत महाविद्यालय में शुरू से हावन अउ हमन ह मस्ती मजाक करत आगे बढ़े हन। त चलो संगवारी हो, अब ये कार्यक्रम में यहीं पास विराम देथन। अउ बहुत ही अच्छा लगिस गुरु आपसे बात करके, आपके भविष्य के, आप बताओ भविष्य के एक बार का प्लानिंग है, एक बार बता दो। भविष्य के तो प्लानिंग वही है आकाश भाई कि अभी तो लाइव शोज चलत है, बट आगे चल के अपन मैं छोटा सा स्टूडियो डालना चाहता हूँ, वहाँ रह के म्यूजिक प्रोडक्शन के काम करना चाहता हूँ मैं। अरे वाह। जी। चलो, बहुत अच्छा आपके सोच है, हमू मन ला काम दो भैया, जब स्टूडियो डालना। आप ही हमारे स्टूडियो पहला गायक हो। प्रमोशन हो गई, प्रमोशन हो गई। बहुत बहुत धन्यवाद गुरु, यहाँ से तो बोले लगी, आप जब भी स्टूडियो खोलू, बहुत ही अच्छा चले, ये हमार भगवान से दुआ है। आप मन के बहुत बहुत शुक्रिया, आप सब जुड़े हो, गुरु भाई आप ला, हमन ला समय दे बर बहुत बहुत शुक्रिया। आपके भी बहुत बहुत धन्यवाद आकाश भाई। तो चलो संगवारी हो, हमन अउ नया नया कड़ी में मिलबो, नेक्स्ट इंट्रो में लेबो हमन हमर आदित्य सिन्हा के ला, ओकरो इंट्रो बहुत ही मजेदार होने वाला है। तो जुड़े रहो अउ ये हमर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक, कमेंट अउ शेयर करो। जय जोहार, राम राम।